सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नॉर्वे के असले तोजे कहलका कि भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रूस यूक्रेन युद्ध रोकावे के सबला भरोसेमंद नेता हथ। जम्मू कश्मीर के पूर्व सीएम महबूबा मुफ्ती नवग्रह मंदिर में शिवलिंग पर कैलन जलाभिषेक। कैकन गो मौलाना हो गलन ई बात से खफा। ब्रिटेन से लौटलन राहुल गांधी, कहलन उनकरा उम्मीद है कि संसद में आज उनकरा बोले देल जाए। मारवाड़ी प्लस टू हाई स्कूल रांची में इंटर के परीक्षा दे लइकन अन्हार में देलन परीक्षा। दिल्ली के पूर्व डिप्टी सीएम मनीष सिसोदिया पर एगो आउ एफआईआर दर्ज कैल गेल है। सेना के हेलीकॉप्टर चीता हो गेल दुर्घटनाग्रस्त, जेकरा में दू गो पायलट हो गेलन शहीद। जमीन के बदले नौकरी मामला में बिहार के डिप्टी सीएम तेजस्वी यादव के राहत तो भेटायल, बाकी 25 के सीबीआई फिर से पेश होवे के कैलक है फरमान जारी। सिवान में हाईवा के चपेट में आवे से 3 गो किशोर के हो गेल मौत। सिंगापुर के चांगी हवाई अड्डा दुनिया के सबला नीमन हवाई अड्डा है। लीबिया से 2.5 टन यूरेनियम गायब हो गया। ईरान के छात्र छात्रा सभे के जहर देवे के इल्जाम में 110 आदमी के कैल गेल है गिरफ्तार। कैनाल मैन लौंगी भुइया पर सुल्तान रिजवी के लिखल किताब हो गया है प्रकाशित। गांधी मैदान गया में विश्व शांति सम्मेलन आज, जुटतन सभे धर्म के। बाकी मौसम के मिजाज चल रहा है गड़बड़, डाल सका है खलल। गुरुआ के अकोथरा से नक्सली सूरजदेव यादव के एसटीएफ कैलक गिरफ्तार। आंधी पानी से कल पावर सप्लाई में होयल बाधा, 1 से 1.5 घंटा बिजली रहल। शहर के अलावे गांव में भी कितने जगह पर गुल। अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथ पहिलका वनडे मैच आज मुंबई में। विश्व मुक्केबाजी में जीत के साथ निहकत जरीन कैलन है शुरुआत। जियान इन्फेंटियो फिर से बनलन फीफा के अध्यक्ष। भारत के पुरुष हॉकी टीम रैंकिंग में नंबर 4 पर। डब्ल्यूपीएल में गुजरात जायंट्स दिल्ली कैपिटल के 11 रन से हरा दिला। चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।